जीते न हम तेरा नाम भुलाता मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे ना तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्गीय, हाँ, सौरवी लाल, हाँ, पाटनवार ग्राम धनिया से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रेवा शंकर साहू, ग्राम गतौरा, सुखरीपाली, थाना मस्तूरी, जिला बिलासपुर। हाँ, अउ प्रोग्राम 7 जून, हाँ, 7 जून के उहाँ कार्यक्रम होना हे। हाँ, गौतरा, गांव के नाम गौतरा हे नी? गतौरा, हाँ, हाँ, एमे उसने गतौरा, गतौरा में 7 जून के कार्यक्रम होना हे, उंकर ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गीता श्रीवास सोरमी से 200 रुपया, स्वर्गीय रामचंद्र, हाँ, के ओर से 51 रुपया, रज्जू के ओर से 101 रुपया, रज्जू यादव, ये का आय गा? बर्फ वाला कहा, बर्फ वाला? हाँ, अभी ओकर ज्यादा बेचात हे, 500 रुपया दे हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बर्फ वाला के ओर से 500 रुपया, दुर्गेश, हाँ, गुप्ता के ओर से 60 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार में चल दी। लक्ष्मी माता चरण दबात हे, सब देवता वंदना करे लगे भगवान के। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण, हाँ, मुस्कुरात रहा, देवता मन ल देख के कथे, "अरे, कइसे आव भइया, का बात हे?" "का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान।" का नाम? दक्ष। ले अउ आबे भांचा, जा। हाँ, ये दक्ष हे, शंकर जी के ससुर ही हे। हाँ, दक्ष कुमार के ओर से 1100 रुपये द्रव्य दान अर्पण करे। हाँ, खुश होगे ना, मोर बेटी दमांद के कथा बोलत हे कहिके। हाँ, 1100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ले आ, तहू आत हते आया। अब आवत लक्ष्मी थोरे लात मारबे वो, आन दे बेचारा ला। हाँ, का नाम जी? छोटू यादव टेकारी से द्रव्य दान अर्पण। यहू आत का, ले आ। एको झन भी कल लिखइया रहि जाव, देवइया कमी नहीं हे, कथा, हाँ, गड़बड़ हो जाही। हाँ, सुनील केवट, अनिल केवट, पेंड्री वाला भइया के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, आहू ते मन ओदे कल लिखवा दू दादा, अउ समय देख के दे दिही, काबर वो तो पइसा चल बोले में समय बीत जाही। हाँ, काबर दान के कमी नहीं रहा हे, हे नी? हाँ, तो एक कनी नोट करवा दू, वो समय देख देख के मैं पढ़ दूं, कथा चलत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे, कइसे करत हे ये मन? हाँ, ले बइठारो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण प्रभु, हाँ, वो तो तारकासुर मन ला निष्कासित कर दिस, गद्दी ल निकाल दिस, अउ गद्दी म वो बइठ गे, कइसे करा? हाँ, जयश्री अवस्थी परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विष्णु जी कथे, तारकासुर गद्दी म बइठ गे अउ तुमन ला खेद दिस, त कारण का हे, काबर खेदिस? कथे, नाचा देखत रहेन। विष्णु जी कथे, अच्छा के बनिस। अरे कर्म ल बिगाड़ डरे जी देवता होके, एकरे सेती तुमन ला अमृत पिया रहे हंव। कइसे? अब का करन महाराज, गलती तो होगे, त ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बताओ। अइसे किहिस नहीं, तब कहे लगे ब्रह्मा, हाँ, बताय हे महाराज कि शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही, अइसे किहिस। हाँ, तब तो कथे, अरे शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त नारी नहीं आय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही तब कइसे हमन ल दू चार ही। हाँ, गुप्त दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कइसे करन महाराज, एकरे सेती आए हन। त एके ठन उपाय हे। कइसे? शिव जी के तपस्या ल टोरव। तपस्या टूटही तहन बातचीत ल मैं कर दूं। तब देवता मन कथे, त चल न गा, तिही टोर देबे। घुसिया गे विष्णु जी, तुमन मोंजरा देव दोखहा, मैं मरे ल जांव। कोन हे रे नाच पार्टी बनाई देवलोक में? सब झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नचवाय त नाच देंव। कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे, हव, मर जाबे, जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। कइसे? गलती त करे हो, अमृत पी के तुमन नाचा पेखन में भुला गे हो, त करम ल बिगाड़े हो नी? कथे, बिगड़ तो गे महाराज। त कामदेव ते जा, शंकर जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे, हव, मर जाबे, जा। अब मरबे तेकर फायदा बतात हंव किहिस, मरबे तेकर फायदा। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही बबा, ददा मरथे त ओकर टूरा बोनस ल झोंकथे। मरइया सन में लेग देबे का जायदाद ला, हे नी? हाँ, फौती उठा अपन नाम में करवा डारथे, हे नी? अब तो तुंहर गांव रजिस्ट्री होथे कहीं से, बात समझ आत हे नी? वो मर गे ते गए, ओकर सन में जायदाद ला थोरे लेग देबे। अब मरही ते का फायदा पाही? त का फायदा हे महाराज? अइसे किहिस नहीं, तब कहे लगे, अभी मरबे न कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर पुत्र बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे, हव। तब तो कामदेव खुश हो गे, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं कि। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस, एक घांव मरबे ते में त काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? अइसे किहिस। कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि ल टोरहूं त मैं नी बांचों, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। हव, ये काकर लइका ये हे? ई हा कथे, मोर दहा ल देखे ल का ओला? कइसे? कहाँ जाबे? तोर पापा कर जाना हे? त नी बइठस, चुप बइठ। गोबर चोटी नहीं तो वहां तमाशा करत। चल बइठ। नी जाए घेरी बेरी एती तेती कथा सुनथे। चल बइठो दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता कइसे करबे? लइका मन ल डरवाबे तब बनथे कोकन। ता गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव जानत रहिस मैं मर जाहूं कहीं। कइसे? रति अउ काम दोनों चले लग गे। कहाँ? शंकर जी के दरबार चले जात हे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। ये कथा के विघ्न बाधा हे, हे नी भाई? हाँ, कुछ समय के लिए तो अपन शरीर ल बने बना के रखो, त लमा देस। नी जमे, उसने भजन नी कर सके ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कामदेव। महादेव गीत हे, शिव जी तपस्या में लीन हे, अइसने माला धरे, अइसने राम राम जपे के माला, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। हव, ए माला म अब्बड़ पावर। कइसे? जे देवता ल बलाबे, ते देवता ल आना पड़ही। तब तो साधु संत मन कोई पूजा पाठ थोरे करथे, मानसिक पूजा। अउ कहाँचो होय बइठ के माला जाप कर दिही ना, त जे देवता ल बलाही, ते देवता ल आना पड़ जाथे। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले बड़े पूजा मानसिक पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यवस्था अच्छा हे इहाँ। वो जे आथे, ओती ले ते पानी पउत धर के आथे उधर। हाँ, प्यास लागही, जमाबो न दई कही, उकर देत होही। हाँ, बढ़िया हे। काबर अलग बांटे, तेकर ले धर अउ आ, एकर बइठ अउ चुहकत रह अपन। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कामदेव गिस हे अउ शिव जी के, हाँ, तपस्या ल भंग करे बर गे हे, नाचे लग गे ददा, नाचत भर नाचिस, हे नी? तपस्या नी टूटिस ना, त उठाइस काम के बान अउ हिरदय म चला दिस गा, शंकर जी के हिरदय म। त शिव जी के हिरदय म काकर निवास हे? राम के निवास। कइसे? अब इहाँ बान लगिस त शिव जी के तपस्या टूट गे, शिव जी के त्रिनेत्र खुल गे ददा। शंकर जी के बीच माथा म अउ आँखी हाथ दे में। मोरो हे, फेर चंदन में तोपा हे अभी। अब जादा गड़बड़ करथे तेकरे बर ढिलथन हमन। कइसे? शंकर जी के आगी निकलिस ते तुरत लेसा गे कामदेव तक चंचल। कइसे? वो जादा पावर वाला हे जी। हमर में 6 महीना में लेसाबे धीरे धीरे। हाँ, कथा ल बिगाड़थे ते पावर एमे बता देत। जे कथा काड़े आइस ना, त समझ जाओ ओकर जीवन जादा दिन के नहीं। हाँ, ये ब्यास गद्दी बड़ विचित्र गद्दी। एकरे सेती बोलइया मन मर जथे। इहाँ रहि के ते नीति नियम ल नी जाने ना, त समझ जा बोलइया मरही, ओकर बबा नी बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमर रामायण ल सरल समझ गे हन। ये हिंदू के सबले बड़े ग्रंथ हे, अउ शिव जी सहमति दे। कइसे? तुलसीदास जब रामायण के रचना करिस नी, त काशी में बड़े-बड़े पंडित मन सब आ गे। हमर रचना करे हन, तेकर पावर जादा हे, हे नी? सबले तरी म रामायण ल कर दिन, ओकर बाद वेद, पुराण, शास्त्र सब रचिन। अब बिहनिया खोल के देखिन नी, त सबले ऊपर में रामायण रिहिस हे, अउ शिव जी दस्तखत कर दिस उहाँ, सत्यम शिवम सुंदरम। तब तो रामायण आरती में गाथन, छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। छे शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस हा ये रामायण में भरा हे। ये वेद पुराण ले कम नहीं हे ददा, हे नी? ओकर सब के रस हे एमे। ते भागवत करवास चाहे झन करवास, हे नी? शिव पुराण पढ़वास चाहे झन पढ़वास, एक दिन तो रामायण करवा सकथस। अउ रामायण करवाबे त तोल भागवत के पुण्य मिलही, शिव पुराण के पुण्य मिलही। कइसे? चारों वेद के पुण्य नहीं मिलही तब कबे जी, ये शिव जी के सहमति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त रामायण ला आजकल सरल समझ गे हन, जगह जगह रामायण होथे, लेकिन वो टोली वाला, टोलीच वाला पी के बइठे हे। अब पी के बइठिस नहीं, तब ओकर रामायण हा, भई, तोर बानीच शुद्ध नहीं हे, हे नी? तोर शरीर शुद्ध नहीं हे, तब बोलबे तेमे वजन नहीं का? अउ तोर बानी ल कोनो पकड़ही? नी पकड़े। ई कारण हे कि कतको रामायण होथे, लेकिन कथा के प्रभाव नी परत। काबर? बोलइया अच्छा नी सुधरे हे, तब सुनइया सुधरही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, त आजकल हमन धंधा घलोक बना डारेन धर्म काम ला, हे नी? चलो रे टोली बनाओ, दू ठन गाना रट दो, हे नी? ले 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 कहि देना हे, हो गे, हे नी? मिल गे 2000, अपन रोजी पानी जिता गे। अब इहाँ ले उठिन तहन पियत पियत घर जाथे ओमन। कई ठन रामायण मंडली एक्सीडेंट होत कारण का हे? पिए रथे, ठेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे भैया, त प्रभाव नी परत तेकर कारण वो हे, एला समझाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर महत्व ल जानना हे। अउ हिंदू के हर घर में एक ठन रामायण होना जरूरी हे, हे नी? कम से कम वो रामायण उहाँ रहे तो। एकर अब्बड़ महत्व हे। भले ओला पढ़त चाहे मत पढ़त, पाँव पड़ सकथस। अउ कलयुग में ही भगवान राम के शरीर हे। कइसे? कलयुग में धनुष धर के भगवान ही, बांसुरी धर के ही, शिव जी प्रकट हो जाही त्रिशूल धर के कबे त नहीं। ई रामायण हा, हाँ, भगवान के शरीर हे। अउ एला जे राम कहि प्रणाम करत हे ना, त समझ जा भगवान के भक्ति हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कलयुग तरन, कलयुग तरन, उपाय ना कोई, उपाय ना कोई। राम भजन, राम भजन, रामायण कोई, रामायण कोई। राम भजन, राम भजन, रामायण कोई, रामायण कोई। आए हन त खाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। ए हम तो जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो ये धर्मशास्त्र हे, राम के शरीर ये समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान के जे प्रणाम करथे ना, तो वही भवसागर से तरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव जल के राख होगे, अउ राख होइस तब तो रति आगे गा। हाँ, रति शिव जी के चरण में गिर गे, भांटो कहे। ओकर बड़े भांटो नहीं होथे वो, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के कैसे करबे? जीजा, जीजा कथे, नी जिए, मरही, तोर बबा नी बाँचे। इहाँ सब मृत्यु लोक के, त तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो, ते रोज जीजा कहत हस, एक दिन भांटो कहि देख, भांटो कबे नहीं लहुट के आ जाही। का कहे रे? कथे भांटो इसनेच कबे आही कही। ये छत्तीसगढ़ी में पावर हे, छत्तीसगढ़ी भाषा में अब्बड़ पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई अपन अपन भाषा हे, जे कल्चर में हमन जनम धरे हन, हे नी? छत्तीसगढ़ महतारी गोद में खेलत हन, अउ उही भाषा ल बोले बर हमन ला शरम लागी, त फेर का काम के छत्तीसगढ़िया हे कहत हन ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम दूसरा प्रांत में जाथन नी, दूसरा प्रदेश में दबो, हम छत्तीसगढ़ी में बोलथन। हाँ, तोला सुनना हे सुन, हे नी? हम जिहाँ जनम धरे हन त छत्तीसगढ़ के, अउ छत्तीसगढ़िया कहत हन, अब बोले ल नी आय त का मतलब? हे नी? त सब भाषा ल बोलही दूसरा मन। उड़ीसा ल ही ते उड़िया बोलही, कैसे? बंगाल ल ही त बंगाली बोलही। हव, सब अपन अपन भाषा ला नी भूले हे, लेकिन छत्तीसगढ़ी मन ऐसे हन, छत्तीसगढ़ के मन बाहर जगह कोनो चल देबो नी त हिंदी में बात करही, हिंदी में बात करही, वो धीरे धीरे फेर छत्तीसगढ़ी में उतर जाथे। वो नी सुनत रबे ते। कैसे? त का मतलब, उसनेच नी गोठियास गा? भले हमर मातृभाषा हे हिंदी हा, लेकिन हिंदी अउ छत्तीसगढ़ी में अंतर हे। हिंदी में बोलबे ते अउ छत्तीसगढ़ी में बोलबे ते। कैसे? नी ते को अब सब अभी भोजन पा के आए हो नी, एको झन ल पूछते हैं, "खाना खा लिए?" कहते, "हाँ, खा लिए।" बात खतम। अब उही चला छत्तीसगढ़ी में बोल, "भात खा डारे बहिनी?" कही, "खा हो या, एक कांवरा उपरहा झेले हो।" "अरे का साग हे तेमे उपरहा?" "रखिया बरी मुनगा तो हे।" देख, ते साग ला पूछे, ते भात ला पूछे हे। खा डारे का, लेकिन छत्तीसगढ़ी में गोठ बाढ़थे। कैसे? "त तिहीच खाबे, हमन ला नी देत।" "चल ना, हावे तो नी खा लेबे।" छत्तीसगढ़ी में अब्बड़ पावर हे जी, अपना तो भाव हे। वो कैसनो परदेसी आदमी ते छत्तीसगढ़ी ते गोठियाबे नी, वो तोर तीर में आ जाही। अउ छत्तीसगढ़ी आदमी मन जल्दी मिलथे, मिलनसार होथे। हाँ, हमन यात्रा में जाथन ना, तो विदेश के मन झलोक आथे। हाँ, अभी पर साल गे रेहेन हमन ह त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, हाँ, भीमा शंकर, शिरडी, अउ उहाँ ले मुंबई चल देन, लता मंगेशकर घर। हो, सरस्वती माता तो हो। अउ उहाँ गे रेहेन, हे नी? अउ उहाँ ले तल न ताज होटल देखबो कहिके उहाँ चल देन ददा। तो समुद्र के तीर में हवे, वो लहरा मारत हे, परत हे। "ई हरे जी ताज होटल?" का तो हव, ये गलत जगह में बने हे के हमें। त तो एला घेरी बेरी उड़ाबो कथे आतंकवादी मन। वो डोंगा म ही उड़ा दिही, ते गलत जगह बनाए हे। अतका कीमती पैलेस बनाए हे, तब बीच सिटी में बनाना चाहिए तोला। ऐसे के हो, उसने गलत जगह बने हे कहो ना, तो करके मन देखे मोला। ये कैसे कथे? मैं बने कथों। अच्छा कीमती बनाए हे होटल, हे नी? वो ताज होटल वो उड़ा देबो, कई घाव होगे नी, कई झन आतंकवादी उहाँ खुसरत हे, त तोला नदिया खंड में बनाए के हे ओला। अब बीच सिटी में बनाबे त कोनो नी खुसरती, त वो डोंगा म ही अउ चघ जही, उड़ा दिही, उ कल फेंकही त उड़ जही। हव, वो हाई स्कूल हा, हे नी? वो ताज होटल हे, ये समुद्र हे। त इहाँ ले फेंकही त नी जाही गा बम हा, ओकर बबा नी बाँचे वा। हम कहे ने गलत बने, वो विदेश के मन आ रहा हे, मोर सन फोटो खींचे, ओमा रग रग ले मैं करिया कथे खींच, हमन छत्तीसगढ़ के दोकहा का समझत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, वह विदेश के मन आ रहा हे, ते मन मोर सन फोटो खींचवाइन भाई। हव, नेपाल ले आ रहिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काशी में जाबे, वो काशी में आए रथे सब। हव, मैं तो काशी में पैसा कमा के आ गया, मैं उसने आदमी हूँ मैं। बोल बम चलत रहय गा, सावने म निकलथन, ए साल केदारनाथ के हे, उहाँ लहूँ अउ शिव पुराण बोलहूँ ऊंचे। कोन गाँव? नहीं, गतौरा म नहीं। हाँ, हाँ, वो ऊंचे शिव पुराण, वो केदारनाथ ले आहूँ, शिव पुराण चलही, उहाँ जहू तुमन, सादर निमंत्रण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मुही चला मत देखो, मोर लड़का झलोक तैयार हो गे हे, नौवीं पढ़ही ए साल, अउ कथा बोले के शुरू हो गे हे। गणेश पक्ष म हमन ला समय नहीं मिले, त हमर लइका ही कथा बोले बर। बने कहाथों मैं, हे नी भाई? एक प्रवक्ता हे त दूसरा झलोक तैयार करना जरूरी हे का? सब्बो डहर तो हमन नहीं जा सकन। अभी नौवीं क्लास में हे, अउ हाँ, ढोलक बजा लेथे, हारमोनियम बजा लेथे, रामायण गा लेथे, हे नी? ए साल गणेश पक्ष म ओकर ट्रेनिंग हे। अभी भागवत के अध्ययन करत हे, शिव पुराण पढ़त हे, अउ गणेश पक्ष म ओकर शुरू हो जाही। श्री गणेश करबे चल, हमन कतक ला हमन संभालबोन कही, हे नी? त ओकरो कार्यक्रम चलही अब। हाँ, अगले गणेश पक्ष से ओकर श्री गणेश हो जाही, कथा प्रारंभ हो जाही ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब निवेदन हे दाई ददा हो, तुही मन बलैया हो, अउ तुमन बलाथो त हमन जीथन। कइसे? हाँ, 500 चढ़ाथस, 1000 था, तो ये हमर पेट ह बोजात हे रोगहा। चार बीता पेट बर अब्बड़ काम करे लागथे, वो कइसे करबे? सबके अपन अपन काम, हे नी? हमला रबी फसल बो कही त हमला खातू छीते ल नी आय, हे नी? हव, हमर रबी फसल ही हरे, भगवान हमला इही खेती ल धरा हे। अरे भगवान के नाम गाते रहो, दान मिलत हे तिही म जीवन यापन करो बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं, अब पहिली चिले नी मिले, तपस्या करे लाग। पहिली साइकिल में जा, त आघू म बड़े बड़े झोला, बीच में एक झन अउ आदमी, अउ पाछू में पेटी, अउ रगड़न दू झन जान। ढोलक पेटी नहीं, पेटी गाँव वाला ल खोजन, ढोलक भला धरन, गोला वाले को झन लेठवा ल बइठार देन, चल हलात रहबे, आय चाहे झन आय कहे। उसने चली, त उहाँ ल धीरे धीरे मोटरसाइकिल ले, हे नी, उहाँ ल धीरे धीरे इको गाड़ी लेन, हे नी, ओकर बाद भगवान के दया होगे त ओ चलत हे अब। ओकर बाद हेलीकॉप्टर लेबो कहाथन हम। कृपा हे भगवान के, भाई हमला सोचे म का हे गा, देने वाला तो हे। त गा, दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम, दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम, राम एक देवता, पुजारी सारी दुनिया। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम, दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। दाता एक राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, स्वर्गीय श्री दुर्गा सहाय अवस्थी भगवान के चरण कमल में 1100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे, आत्म शांति प्रदान करे। हाँ, स्वर्गीय रामचंद्र गुप्ता, हाँ, जुगल किशोर 251 रुपया, छोटे सोनू 100 रुपया, स्वर्गीय गुड्डा राम कुमार, इकर मन के ओर से 200 रुपये द्रव्य दान। फिरतू केवट पेंड्री से 105 रुपया, लक्ष्मी जनरल स्टोर 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। मस्तूरी से बोधराम साहू, अर्पणा राठौर अउ बैकुंठपुर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। ओम कुमार, ओम प्रकाश केवट मस्तूरी से 50 रुपया, देवा यादव 151 रुपये द्रव्य दान अर्पण। ओंकार सोनी मस्तूरी वाले के पुत्र रमेश सोनी रायपुर के, हाँ, पुत्र श्री अंश ओम सोनी के पांचवी जन्म दिवस के अवसर में 251 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान के चरण कमल में अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। धनीराम प्रजापति के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। उमेन कुमार राठौर 20 रुपया, तमेश सिंह ठाकुर 500 रुपया, गुप्तदान 100 रुपया, प्रकाश प्रीति कश्यप 51 रुपया, रामावतार साहू परसदा से 51 रुपया, अरुण, हाँ, के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। कामदेव जल के राख हो गे, रति माता पहुंच गे अउ रति आई त प्रणाम करे लग गे। भांटो कथे, काय नोनी, तोर साढ़ू ले दे। कथे, साढ़ू होय त कोनो होय, अधर्म करही ते मोर कर नी बांचे, त मैं कइसे करहूं? कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे बेटा बन के जनम लिही कामदेव, के नाम प्रद्युम्न होही। सही कथस भांटो, कथे त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला बरदान दे देथों, जा। अइसे कहि रति के मन आनंद होगे, एक मन के आगर से रति चले लग गे। कहाँ? हे नी? अपन धाम जात हे देवलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती देवता मन जान डारिस शिव जी के तपस्या टूट गे। तब देवता मन कथे, चलो भइया, शिव जी के तपस्या टूट गे, जाबो। कथे, नी जान, अभी लेसे हे एक झन। वो साढ़ू असन ले लेग दिस, हमर का ठिकाना हे। त कोन ला लेगबो? कथे, विष्णु जी ल चलो कबो। कहाँ घर जात हस वो? घर जात हस का कथे? जही धुन नहीं। यहू डहर ले निकलत हे। हाँ, आन गाँव के होही गा, कइसे करबे? हे नी? ओ डहर तंगात होही, चल। हाँ, इही बात हे, अउ काय? मर रथे तभो चल देथे बिचारी मन। हाँ, कोनो नारी ल देखे, मइके ल अपन इच्छा से निकलत? नी निकले। चल ना रे, रहा ना, तोर तो जल्दी जल्दी। वो मइके में 1 घंटा ल उसने बिताई दिही गा, सब माता के आदत हे भई। हमर गाँव डहर हे, एती कइसे करथो तेला हमन का जानत हे, हे नी? हाँ, अब एती ल जाए बर, मइके जाए बर एती ले, ते खाए नी रबे, अपन तैयार हो जाए। खा ना जल्दी, हेर दे हों ते ह, कथे, रहा ना रे, खान दे आराम से, तोर तो इसने जल्दी आबो, जल्दी जाबो कहा। ये माता मन के प्रभाव हे। मइके जाए बर जल्दी करही अउ मइके ल आए बर वो लेटेच कर दिही। मुड़ी ला डोलाव पथरा हो। सब तो अपन अपन बात हे, अपन अपन मइके सब प्रेम हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। वहू उठत हे, वहू। बइठार ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तागा। सब ला ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाए, झूम जाओ। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर। गाय लागही का? तहू मन बल करो ददा, ए मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। हाँ, ददा मन बल करहू, तेहू मन बल करही जी। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। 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 भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। सब्बो देवता विष्णु जी निवेदन करे लगे, महाराज चल ना, हमर सेती गोठिया बतरा देबे। कथे, ले ठीक हे भाई, चलो। आघू म विष्णु जी, पाछू म जम्मो देवता भगवान शिव दरबार चले लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम। सब ल ताली बजाना हे, गाय लागही दई हो, महाकाल के भजन हे, इहिचे काशी पुण्य मिल जाही जी। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मन में जो भाव रखबे ना, भगवान ओला पूर्ण करथे। अइसे अयोध्या में बइठे हों कबे नी, अयोध्या के पुण्य मिलही। वृंदावन में हों कबे, त वृंदावन के पुण्य। काशी में हों कबे, त काशी के पुण्य। नी मिलही तब कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जो इच्छा करबे तेल भगवान पूर्ण करथे। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे, हे नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल। कुछ न लगेगा हो। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी बइठे रहय, विष्णु जी अउ जम्मो देवता पहुंच गे। हर हर महादेव। कथे, "आओ, आओ महाराज सब, देवता ले कइसे आत हो?" विष्णु जी कथे, "देखो, तुमन ला कोनो ल नइ बोलना हे, मैं बोलत हों किहिस।" हाँ। सब देवता ले कइसे आए हो महाराज? अइसे किहिस नहीं, तब कहे लग गे, लइका मन के इच्छा हे गा, कइसे? ददा के बिहाव देखबो कहत हे किहिस। विष्णु जी गोठियात हे कइसे? लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" तब दुनिया के देवता, एला बजान ढोलक ला फोड़ दिहे हो। कम से कम ताली ल त बने बजाओ। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, कहे लगे महाराज, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहत हे। शिव जी कथे, कोन ददा? ते ददा, ते सबले बड़े देवता। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हम अब फूटी कौड़ी नहीं हमर करा, हम अभी आंखी उघारत हन। देवता मन मुड़ी ल धर लिन, हे भगवान, ये शादी नइ करही त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त वो मरे नहीं, वो नइ मरही त हमला दुचरही। कइसे करबोन जी? कथे, देवता मन कथे, एक काम करो, हमन चंदा करके एकर बर बिहाव ल करबोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे भोलेनाथ, हाँ, बिहाव खर्चा ल हमन उठाबो ददा, बिहाव खर्चा ल हमन उठाबो, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता, तोल मउर भर बांधना हे। शिव जी कथे, खर्चा ल तुमन उठाहू? कथे, हाँ। त मोला मउर बांधे बर का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। अइसे किहिस तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत मोला वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहे। अब मैं वरदान दे हों, उही सती माता मैना गर्भ से जनम ले हे। मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में सती माता पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे। पार्वती जब ले होश संभाले, शिव जी पूजा करत हे ओह। तब भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। नरिहर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दिना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा। पाठ के समान हे, माता मन के मर्यादा हे, मुड़ ल ढांकना अइसे। एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे, माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग परोसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ए दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवरनिन आथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए के लगे। अतक नावा नेवरनिन। आठे दिन होही तहन वहू टकराहा। आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहात हो। अतकीच आदमी थोरे हे गा, मस्तूरी म अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया, कुड़ेरा वाला महाराज आए ते हा, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे, हव। वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आज कथा में, ये माता मन के मर्यादा, कइसे? हव, मुड़ ल अइसे ढांकना, पूजा पाठ के सामान धरे हे पार्वती, अउ चले लग गे थारी म अइसने। तहू मन पूजा करे ल जाथो, त अइसे धर के जाथो नी। अइसन नहीं, मंदिर के, ये दे, कतक जोरदार भगवान ये हाथ ला बनाए। छट्ठी जाथे, तहू मन दार चाउर धर के जाथे। अइसन ना रे, छट्ठी नहीं जा। जोरदार भगवान ये हाथ ला बनाए। रेंगबे तब अइसे अइसे करबे, ये दे। रेंगथो त अइसे करथो नी, धुन चटका देथो, कोई जरूरत नहीं कही। ये हाथ ला जोरदार बनाए भगवान, एला बनाइस ते बनाइस हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जथे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहबे। ये तन ल भगवान अनमोल बना हे। पार्वती मैया जब ले होश संभाले हे ना, शिव जी के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन, दू दिन थोरे वो, कतका दिन बीत गे? 88,000 वर्ष, 88,000। एको कनी हे उपासना। ये दुए साल पहिली कम उपास निकले रिहिस गा? का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव। त उधार नी ले डारबे, वो कथे, नी रे, तोर हाथ से। ते नानबे ता, वो दमान मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा म रही चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे ददा तुंहर। तीजा ह आधा रात के करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस? वो कथे, नी जानत हस, करू भात खाय ल जात हन, धर लइका ल कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ। जय हो। ये तीनों झन एके तइसे लागत हे। हाँ, ले जाओ, बढ़िया हे। जानदारी से कहाथे दे। नी जानबो हमन ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान कृपा बनाए रखे। लइका मन अब भाई धर्म से जुड़े हे अउ बचपन से ही आस्था बनथे। लइका मन ल बिल्कुल एकर से जोड़ो। हव। कइसे? एक जगह गे रहन गा जंगल धार कीर्तन में, 4-5 दिन रहे, रात रात के होय। अउ बिहनिया नहाय ल जान नंदिया, नदी में चलो जी जाबो, कभू कभू मिलथे कही। अउ नंदिया में जान त एक झन माता राम लइका ल धर के बइठे रहय। जइसे हमन निकलन तहन कहय, "उदे बाबा लइका ए लेगथे, रोबे ते," अइसे कहय गा। एक दिन सुनेन, दू दिन सुनेन, तीसरा दिन उकरे घर चल देंव मैं। उसने किही तहन, "उदे बाबा ए लेग जही।" मैं केहेंव, "मैं कथा बोले रहंव, तोर लइका ल चोराय ल आय हंव मैं हव।" कइसे? अभी ले ते लइका ल अइसने बताबे, हैं? साधु संत कर नी भेजबे त वो जीवन में कोनो आस्था ल समझही? कइसे? बचपन ले ओमे हृदय में बीज ल बो, आस्था के, भगवान के भक्ति के, तब वो लइका समझही। कइसे? हाँ, कई प्रकार के श्रोता हे भइया, कोनो अंते मगन हे, कोनो अंते मगन। कथा चलत रहय एक जगह, एक झन डोकरी बइठे रहय, है नी? अब 9 दिन के राम कथा अब चलत हे, है नी? अउ कथा चलत रहय, वो रोय गा, प्रसंग आय तहन रोय। मैं देखेंव, 9-9 दिन ले रोय हे, ये डोकरी माता बहुत प्रसन्न हे। आखिरी दिन बलाएंव ओला, दाई, हाँ, अब्बड़ ते कथा प्रेमी आस। मैं 9-9 दिन ले देखे हंव तोला, एक न एक समय ते रोय हस, है नी? त भगवान के भक्ति म अब्बड़ प्रसन्न हस। अइसे किहिस नी, बबा, कइसे? मैं तोर कथा कहानी देख के, सुन के नी रोहंव, त कइसे? हमर घर बोकरा रिहिस, तेकर दाढ़ी तोरे असन रिहिस। अब अइसे करों, एती करों, एती करों, त दाढ़ी ल देखे हो, अउ सुरता हे, तहां रोय दुखही। त कई प्रकार के श्रोता झलोक हे, उसने बोकरा के सेती नहीं रोना, रोना हे भगवान बर रो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कई प्रकार के श्रोता हे, श्रोता बनो त भाई सही बनो। श्रोता, एक श्रोता, अउ एक हे नी श्रोता। श्रोता उत्तम ग्रेड के, वो बगल में कोन रही तेला नहीं जाने वो। सरोता वो कथा ल काटेच के काम करही, अपन सुने न दूसरा ल सुने नहीं दे, चकर चकर गोठियाईच बुता हे। अब एक झन सोता, ओला कथा से मतलब नहीं हे, न सोता से मतलब नहीं हे, वो सुतेच बर आहे वो। अई तहन आँखी ल मूंद देथे। कइसे कथा सुनत हों बहिनी, आँखी ल मूंदे हों इसने। वो नहीं सुने, वो सुते ला आहे, सुने ला आहे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त श्रोता कई प्रकार के होथे, अउ कई झन ला वो बने बइठी सुनही झलोक, हे नी, लेकिन कथा समझ नहीं पाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा जरूर सुनही, लेकिन समझ नहीं पाय, हे नी। 9 दिन ले एक जगह राम कथा होइस गा, अउ 9 दिन ले राम कथा होइस, त एक झन जवान छोकरा आ गे, अइस अउ कथे, "बबा, 9-9 दिन ले कथा सुनाय।" कथे, "हव बाबू, वो भगवान के कथा हे, मोरे असन के रिहिस होही बोलइया।" हे नी? वो महाराज कथे, "बने कथा सुने बाबू।" कथे, "त 9-9 दिन ले सुनाय महाराज, त एक ठन प्रश्न करंव।" कथे, "का प्रश्न हे?" "ले न बोल बाबू।" "9-9 दिन ले कथा सुने, महूं सुने, तहूं बोले, त एक बात के उत्तर दे, राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे गा?" किहिस ओ। 9-9 दिन ले कथा सुनिस ओ। "त राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे?" वो महाराज मुड़ी ल धर के बइठ गे। "ले न बोल न महाराज," कहाथे वो। केहे लगे, "बाबू, 9-9 दिन ले आय रहे सुने बर?" कथे, "हव।" "सब्बो समय सुने हस कथा?" कथे, "हव।" "त कते राक्षस हे तेला बता, राम ह राक्षस हे के रावण ह राक्षस हे?" वो पंडित केहे लगे, "न राम ह राक्षस नी होय, न रावण ह राक्षस नी होय, मैं हरों तोला कथा सुनाय ते ह राक्षस," किहिस। "9-9 दिन ले तोला कथा सुनाय, अउ ते नी समझे त मिही राक्षस हों भइया। हाँ, तोर पाँव परत हों, एकर ले जाते हे," किहिस। का करबे, अब कई झन समझेच नी पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा सुनत हो ना, बइठे हो, तो भगवान बर बइठो, दूसरा बर नी बइठना हे। कम से कम कथा कुछ अंश ला समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे। सुंदर पार्वती तपस्या म लीन हे, उपास, कम उपास रहिसे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा, वो तीजा फेवरेट हे तुंहर। आधा रात ले करू भात खाथे। "कहाँ जात हस वो?" कथे, "नी जानत हस, करू भात खाय ल जात हन।" "धर लइका ल," कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही। बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अब बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी ल बड़े बहिनी कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते।" "ते दिमाग ल झन चांट या, ते बना देबे, पी देबो।" फेर काकरो जांगर नी चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे, 1 बजे मुखारी चबात ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे। "त ते त उपास अस, मरबे बोजबे।" पेट ह लप लप करत, रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय, बपरी मन उपास ल पूरा करत हे। कइसे? कतरा खाय त खतरा रहय, जा। कइसनो खाय, उपास तो हे। अब तो बहुत पन हो गे, लाइन आ गे त चिमनी अंजोर रहिस नी, अब्बड़ घाटा। कइसे कर बांटबे ओला? वो बंटई म हलाकान होही बाबू, बिगड़ही ना, मैं सही बतात हूँ। एमे बिगड़ही कथों जी, ये सुनथे कि नहीं सुने कथों? ओकर मढ़ा दे रे, जेला जरूरत होही ते मन लेग जाही। मोर कथा नहीं बिगड़े, उकर मढ़ा। हाँ, उकर मढ़ा दे रे, कोनो ल जरूरत हे ते लेग जाहू दाई हो। अइसे बांटबे ना त सबके ध्यान होमे। अब वो एक बोरी के झन ल पूरही, 20 झन ल, तान वो पार मन गड़बड़ होही नी। हाँ, त जेला आना होही ते, अरे एक कनिक कम से कम खवई पियई त्यागो, भगवान के कथा बर 2 घंटा त कम से कम तपस्या करो। कइसे? अभी उपास ल बतात हों, ती झेलईच में समय बीतत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात हो? हाँ, ले जाओ। अच्छा करे, आय रहे होते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। है नी? तिजहारिन मन उसरे कथे, "एक थारी खटिया खाल्हे लान देते बाबू कतरा ला।" कइसे? अउ चिमनी अंजोर रहय पहिली। हाँ, रोटी पीठा रांधे तिजहारिन मन। लालच ह जम जाय नी रोटी में, फक ले चिमनी ल फूंक दे, गप ले डार देतिस। "कइसे अंधियार हो गे रे?" कथे, "कीरा झपा गे।" कीरा नी झपाय, दुखही ठेठरी झपात हे दा। कइसे करबे, लालच हे त। कइसे? लेकिन कइसनो रहय, बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ल तपस्या करिस शिव जी ल पाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी थोरे उमर वो, 88,000 वर्ष। हमन एक दिन, दू दिन उपास नइ रह सकन। आज, काली उपास रहना हे त आज व्यवस्था करवही, केरा लानबे गा, काली हम उपास रहबो कथे। त उपास हस त केरा से का मतलब हे तोला? दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो। कइसे? त शरीर ला त बोजत हस, काला उपास हस ते। कइसे? हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, झन लागो रे ओकर सन, उपास धास हे कथे। त उपास समझ आथे, धास का हे कथे। वो तो धांसे हे शरीर ला। वो तो भोजन ले जादा प्रोटीन हे सेव अउ केरा। कइसे? वो तो जीवन भर खा के रहि जाबो हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लांघन ल उपास नइ कहाय, उप मतलब समीप, अउ हृदय म भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी सबो भोजन पा के आए हन, आपो मन पाए हो, हमू मन पाए हन, लेकिन उप मतलब समीप, भगवान के हृदय समीप में हन नहीं, कथा श्रवण करत हन। हृदय में भगवान के वास हे, अरे एकरे नाम तो उपवास हे, लांघन ल उपास नइ कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती 88,000 वर्ष ले तपस्या करत हे, बेल पान ल खा के, अर्पण कियो बेल पान ल खा के उपासना करिस, एकरे सेती ओकर नाम अर्पणा होगे। 88,000 उम्मर एको कनी हे, त सतयुग में आदमी के उम्मर कतका रिहिस हे? 1 लाख साल। 1 लाख वर्ष ले आदमी जिए। मनु शतरूपा तपस्या करिन नी, मांस के गलत ले तपस्या कर दिन वो। सतयुग में आदमी के उम्मर 1 लाख बरस। भगवान त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त भगवान कथे, "जादा नी जियान बइहा, कइसे?" वो तो वहाँ मांस के गलत ले तपस्या करथे यार, हे नी? त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्मर कतका होगे? 10,000 बरस। वहू म ला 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 वाला आगे रावण, भगवान कथे, "जादा नी जियान," वो त ला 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 कथे बइहा। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1,000 बरस। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, एक सुन कम कर दे, 10,000। द्वापर लग गे, 10,000 में एक सुन कम कर दे, 1,000 उम्मर होगे। कइसे? वहू महाभारत होगे, भई ल भई मर्डर करत हे। भगवान कृष्ण कथे, "जादा नी जियान," कइसे? वो तो मर्डर करत हे यार, भई ल भई मारत हे, तब कइसे करबो? त 1,000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। कलयुग आ गे। अभी हमर मन के उम्मर 100 बरस के हे, कइसे? अउ यहू म तपनी तपे सहिन करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साफ करे हे तब जानत हे। जगह जगह जाथो रे, बोल दुहू कहे। कइसे? 100 साल के उम्मर हे, अउ तपनी तपे सहिन करबे, त एक एक सुन कम होत आथे। एक सुन अउ कम कर दिही, 10 साल। ले देख, पांचवी ल पास हो अउ मर। अउ का करबे 10 साल में ते? कइसे? त ये बात हे ददा, रउती भर जीना हे ना। हाँ, तो भगवान के, हाँ, काम करते रहो, धर्म के मार्ग में रहो, ये संदेश हे कलयुग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हे पार्वती, शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के, हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के चंदन। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। अइसे मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एक गदा दिही तो ददा नी बाँचस। तब तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े हे। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरही चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जल अभिषेक अर्पण करी, दूध दही बेल पान धोवा धोवा चौर, त्रिपुंड चंदन लगा हे अउ शिव जी के आराधना में लीन हे। एक दिन दू दिन थोरे वो, 88,000 वर्ष हो गे पूजा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। तब तो देवता मन कथे, सियान मन ल भेजो, सप्तऋषि मन ल भेज देव कि। त सप्तऋषि म कोन मन हरे? जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, भरद्वाज। कइसे? एमन सप्तऋषि म गिनती आथे। सप्तऋषि मन ल कथे, महाराज, तुही मन जातेव, शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल जोड़ देतेव। साधु मन कथे, भाई, ओकरे बर तो हमन साधु बनेन जी, भगवान के काम करे बर। चलो किहिन, धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लगे साधु मन कहाँ? पार्वती म तपस्या करत हे तिही करा। तब